ته اسان جانچ ڪيون ته هتي جي سيڪيورٽي وغيره جو ڪيئن ارينجمينٽ آهي، سي سي ٽي وي ڪيمراز وغيره ڪيئن آهن، ڇو جو آلريڊي پراڻو هڪڙو سانحو ٿيل آهي درگاهه جو، ته انهي ڪري اسان امن امان جي پوائنٽ آف ويو کان ڊسڪشن ڪئي. ڄامشوري ضلعي ۾ جيڪي به پروسيشنس وغيره يا مجلسون ٿينديون انهي سلسلي ۾ سيڪيورٽي ارينجمينٽس وغيره ڪيئن آهن. سو آئون ۽ ڊي I جي صاحب بيسيڪلي انهي پرپز لاء آياسين ته اسان پنهنجي اکين سان ڏسون، جانچ ڪيون ته اهڙي قسم جي اڳيان هلي جيئن ته سيڪيورٽي ٿوري ٽائيٽ رهي ۽ محرم خير سان بهتر گذري وڃي. سر ڪا اتي ڪي محرم دوران ڪو ٿريٽس ڪي آهن جا اهڙي؟ نه نه ايز سچ اهڙي قسم جي ڪا سچوئيشن ناهي، سو فار نارمل هن ۾ آهيون پر جيئن ته محرم الحرام آهي تو اسان کي پريڪاشنري ميئرس کڻڻا پون ٿا ۽ سڄو زور انهي ڳالهه تي هجي ته اهڙي قسم جو ڪو به واقعو رونما نه ٿئي جنهن سان اڳيان هلي پريشاني ٿئي. ڪل جو واقعه هوا ٿا ڊي سي ڄامشورو ڪي آفيس. الله تعاليٰ هي ڇو جو ليڊس ملي ويون ان ۾ ڪافي ان جا ساٿي ان جي ٽريننگ ڪٿان ڪئي اهي سڀ شيون ان تي تفتيش هلي ٿي پئي. की अगर मैं बात करूं तो यहाँ 300 से ज़्यादा हमारे जुलूस बरामद होंगे और आज तकरीबन हम अशरे के 50% पाँचवें छठे दिन पे पहुँच चुके हैं। अल्हम्दुलिल्लाह so far so good. Security के इंतज़ाम ख़ास तौर पे हमारे जो पुलिस ऑफिसर्स की कोऑर्डिनेशन है जो स्टेक होल्डर्स हैं इसके अंदर उनके साथ, उसकी वजह से उनके वॉलंटियर्स की वजह से डिसिप्लिन का एक समा बना हुआ है और मैं उम्मीद करता हूँ कि आगे चलकर भी 10वीं मुहर्रम तक इसी तरह पीसफुली ये जुलूस और मजालिस का यहाँ पर इनकाद होगा। जहाँ तक सिक्योरिटी की बात है तो पुलिस डिस्ट्रिक्ट में तकरीबन 2700 पुलिस ऑफिसर्स और जवान जो है तैनात होंगे। इसके अलावा तकरीबन 400 के करीब 7 मुहर्रम को यहाँ पर मज़ीद जो है आईजी ऑफिस की तरफ से जवान दिए जाएंगे। और ये अगर हम बात करते हैं यहाँ की तो यहाँ पर हमारे पास ऑलमोस्ट 180 प्लस कैमरे लगे हुए हैं और अभी हमने विज़िट किया तो उनमें से सिर्फ चंद एक के अलावा बाकी सारे फंक्शनल हैं। और जो शिफ्ट की बात हुई यहाँ पर पहले 3 शिफ्ट्स हुआ करती थी, अब 2 शिफ्ट्स हैं। तो जो हमारे लेडी ऑफिसर्स हैं उनकी तो 3 शिफ्टें ही हैं, लेकिन अब मैं डायरेक्शन दी है मैंने अभी थोड़ी देर पहले एसएसपी साहब को कि यहाँ पर जो मेल स्टाफ है उसकी भी 3 शिफ्टें यानी कि 8 आवरली एक शिफ्ट जो है वो इंश्योर की जाए। और अगर नफरी की कमी है तो जो हमें बाहर से नफरी मिल रही है उनके थ्रू जो है ये शिफ्ट सिस्टम को इम्प्रूव किया जाए। अच्छा सर, कल जेको वाक़ियो थियो कोटड़ी जे अंदरि ब्लास्ट जो, छा इहो मातमी जुलूसनि जे हवाले सां थ्रेट आहे या इन खे को ॿियो जेको रंग ॾेई सघिजे थो? इहे केसीं ताईं इन्वेस्टिगेशन? हे उहे माण्हू आहिनि जेके पाकिस्तान जी सालमियत जे ख़िलाफ़ आहिनि। इन्हनि जो को मज़हबी रुझान न आहे, हे पाकिस्तान जी जेका बुनियाद आहे उनखे खोखलो करनि था, जंहिंमें हिन महिल it's to early की मां चवां त कहिड़े ग्रुप सां हुनजो तालुक़ु आहे। उहो CTD ऐं असांजी एजेंसीज़ पुलिस सभु हुन ते तफ़्तीश करे रहिया आहिनि, लेकिन हिन जो कंहिं बि तरह सां मुहर्रम सां कोई तालुक़ु कान्हे को। ऐं इंशा अल्लाह ताला हे।